हाय हाँ वाला गानी गाई लिया बो हाँ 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 लाभली कोई लाभली तो हॉस्टल में कैन तो ना गत बृहस्पतिवार কইছি और राइखा दिबी वो एक नाच गान देखतो देखे देखे आस्ते आस्ते शिखतो अरे नाच गान शिखतो माने ओ আমার মতো নাচ গান করবে আরে ওকে লেখাপড়া শেখানোর জন্য তো তোর কাছে থেকে আমি এসব করছি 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 হ্যাঁ গটির বাচ্চা লেখাপড়া শিখাও জজ ব্যারিস্টার হইবো বিলাত যাইবো এই দেখ দেখ তোকে একটা কথা বলি তুই লাভলি के बारे में আর কোনোদিন কিছু বলবি না ওই তুই কি কইলি তুই ওই ওই কুত্তার ওই গটির বাচ্চা এদিকে গটির বাচ্চা আমার টাকায় তুই ঘর ভাড়া দেস আমার টাকায় খাস আমার টাকায় লাভলি লেখাপড়া করে আমি কথা কমু না কথা কইব কে ওই গটির বাচ্চা একটা কথা আছে না কুত্তার লেজ হাজার টানলো সোজা হয় না তুই শালা একটা কুত্তার লেজ তোরে মারতে মারতে আমার হাত ব্যথা হয়ে গেছে গা তুই আইস পর্যন্ত সোজাইলি না ওই শালা গটির বাচ্চা লাভলি লেখাপড়া শিখা কি করব চাকরি হইব আর কোন ভালো জায়গায় বিয়ে হইব तू तो बोलली हमको पाकिस्तान पाठाइए दीदी तारपर बोलली हमको शादी करबी माजारे गিয়ে शादी भी करबे পরে সবাইকে লইয়া শাদীর উৎসব করবে लेकिन কিছুই তো করলে না हमको छोड़ दे हम चले जाए কই যাবে आजाद पंछी मुक्त पाखीरा जाने ना उठते उठते वो कोई जावे कौन डाले बसबे पहले हमको आजाद कर दे आजाद पंछी की तरह हम उड़ेगा उड़ेगा हम उड़ेगा उड़ेगा তুই কই তোরের বাচ্চা ওই তুই রে কই যাবি মাউরার বাচ্চা মাউরা গটির বাচ্চা গটি यहाँ से छोड़ दे हमको दे आजादी दे दे हमको माँ बाप के पास सुना उसके घर था बिहार में कोई समय वो लोग अंग्रेज के कब्जे में था मेरा बाबा अंग्रेज के साथ जंग किया एक दिन इंडिया स्वाधीन हुए गेलो लेकिन मेरा बाबा स्वाधीन होलो ना सुना है माँ के ऐसे एक दिन बाबा बोल लो चलो हमें ये मुल्क छोड़ना होगा माँ बोला क्यों बाबा बोला सबको स्वाधीनता मिला लेकिन हमको स्वाधीनता नहीं मिला इधर माँ बोला हमको स्वाधीनता किधर मिलेगा वो बोला हमारा स्वाधीनता पाकिस्तान में मिलेगा पाकिस्तान कहाँ है कितनी दूर है पाकिस्तान क्यों बाबा बोला हम लोग मुसलमान हैं इसलिए वो आजादी के लालच में मेरा माँ बाप एक दिन अपना घर अपना मकान सब कुछ छोड़ के यहाँ चला आया